इनाम भेटते ते। एक पारी बाई क, बेटा उल्हास, तो कमी तो कमी बाई 90 वर्षेर वय छ। मनक्या जन्मच तो कोण मरच, आपणेन सेन अनुभव छ, से आपण वर वांगे कीच वरला आपण जायवाळा छा। राजा महाराजा संत मंत जपी तपी चले गे, आपण बी जासारू आमेले तर आपण काहीतरी करतानी जावा। गन तो काही आपणेन जास्त टाइम छेनी, गन जर लिदे तो टाइम जावच। एक डाव तिपन जुता गी, तिपन जुता गी म्हणजे आपणेन कन्या जुता नाकालतू आवच, खांदी घालन तासच काढेर काम छ। आपण काही जास्त वेळ लेवाळ छेई। प्रकाश महाराजेन विचारो, महाराज, पारी बाईर पाचू छ? हाव कलागो माऊली। मन वाटो बा आपणेन जाणू लागच, सवार जारू काही आजच डिग्री आहे। ठीक छ, काही हरकत छेनी, काही हमार भूली चुकी जाय, तमार पदरेर माई लियो, हम लगेच भजनेन सुरुवात करेवाळा छा। जगदंबे मातोसरी की, सेवालाल भगवान की, जेतालाल महाराज की, गुरुदेव लोभीवंत महाराज की। अन घरे दारे हमारी, छोडी हमारी याडी रे, बेसाडी कुणाची गाडी माया। ए, घरे दारे हमारी। भजन काय केरो गणात? घरदार माडी, छोडी मारी याडी। हा, बेसगी कुणसी गाडी मा? बेसगी कुणसी गाडी मा? हा, बा। अरे घरदार माडी, छोडी मारी। घरदार माडी, छोडी मारी याडी, बेसगी कुणाची गाडी मा? आए, मेरी आई वो तो गाड़िया। ये बोले बाजी की गतारी पड़िया। वन भाषे लागे खड़ी घड़ी मारी। ये घरदार मारी, घड़ी मारी। ये मेराव की गाडी। वेळ कळी कोनी घडी, टेबले टिपीट पडी। कोण वाचे लाग पारी याडी घडी घडी। दिलिया, मनक्या जर जायरो टाइम आवगो नी, कोण परपंच हरदावच, कोण नात्या पोत्या हरदावच, वो तो घरे साम परन देखच। हावनी, ये मेरो टाइम कळ नाही नी। आणि घरदार माडी, छोडी मारी। घरदार माडी। हो, याडीन चार दन वेगे। ए मंडपेर माई दिशेनी, घरेर माई दिशेनी, कत ढुंढ्या तो याडी लाभेवाळ छेनी। याडी लाभेनी। मनक्या चलो गे डा होटो आयनी। काही भजन्या कच, मरगो जको होटो आवच, पण ई बात लबाड छ। काही आवच होटो दिलिया। मनक्या नाम करच। नाईक साहेब, बाबासाहेब, लोभीवंत महाराज, ये रामराव महाराज, ये दूर किर्या जागे प्रेगी, ये होटो आमेले छ। कतान दूर नाम छ। ए घेरेदारे मारी। घेरेदारे मारी। ओ, बेटा बोडी नात्या पोत्या केरे छे। हा। याडी तार हाते चाबी कत चली गी? हा। तोन हम ढूंढरे छा। हाव। ई चाबी कत तो हमेन वता। वता। याडी, हाव, सोडन चली गी दिल्या। हाव। ई आपणेन वापस मळेवाळ छेनी। मळेनी। 3.5 हाते रे गाडी। गाडीन बाते रे ते नाडिया, वने सीडी कुणसी लागी। हो, 3.5 हातेर गाडी, ओन 72 नाडी, हावा। ओन शिडी कुणसी लागी रे दिल्या? कुणसी रे? ओन देखू लागी। हावा। 21 पाडणी रे लागी शिडिया। बसेदार मा बांधी मारी। ओन कुकर चढू केरी मारी। हो, काई को भजन? काई? ओन 21 पाटोळी लागी शिडी। हावा। दशेदारे बंदी माडी। अरे वा। ओ माडीन कना चढू मारी याडी ए। हा, बेसगी कुणसी गाडी? कुणसी गाडी मा? गाडी चुकगी। हावा। तिकीट भुलागी। भुलागी। दुसरी गाडी बेसगी। हावा। यमेर गाडी बेसगी। हावा। यमराजा लायो गाडी। आत्माना छोड दिनी पुडिया। सुदो सेठ हाकाल लेगो गाडी मारी। घरदारा छोड दिनी। ओ, आत्मान कुडी छोड दिनी। हावा। येम गाडी लायो। लायो। सुदो सेठ गाडी हाकाल लेगो। हा, येम तारे सारू गाडी लेन आरो छा। आरो छा। हावा। दिल्या। हावा। आज बाईर मया, हा, कुणसी डोकरी जर विय 100 वर्षे, हावा, तो डोकरी कच वोर छोरान, हावा, बेटा, हा, मन दसेक तिकीटेन पिसा दीची काई रे? हा, मार भाई ती बोलन आऊ। मार भाई छचारू ती बोलन आऊचू। हावा। ई माया, माया केनी छोडेनी। छोडेनी। 100 वर्षे डोकरी, हावा, छचारून कच मन छचारून भेटन आऊचू करतानी। हा। भाईर छचार सारू भारी जीव तुट। तुटच। करतानी भजन काय करू? तारे गाडी मा बेसेदार गाडी। ए गाडी मा बेसेदार। हो, काय को भजन? काय? तारे गाडी मा बेसे दरे। गाडीवाला छोकरा। गाडीवाला छोकरा कुणसो देखणू लागी है। हावा। तारे गाडी मा बेसे। गाडीवाला छोकरा। ए, तारे गाडी मा बेसे। गाडीवाला छोकरा। ए, गाडी तेरी रंगी चंगी। ए बैल तेरे बुलजरा, वो बजूला दादा की। ए गाडी हो, गाडी तेरी रंगी चंगी बैल गुलजारा। अरे। ओ झूल ढकी छ रे गाडीवाला छोकरा। हावे। ई दयेमुळे आपणेन 3.5 हातेरो। हा, तापरी तो झूल ढाकन लादे पण झूल भगवान आपणेन असो जीवन दिनो तो दिल्या। सजावट करतानी मेलो छ। हावा। नाक, मुंडो, आकी, डोळा, कान। हा। ई पूर्ण आपणो शरीर। हा। मनक्यारो शरीर कतरा अक्षरेप छ गणेश? हा। दी अक्षरेप छ। कुणसे अक्षरेप छ? हा। नाक जर केतो, हा, हा, दी। दी। मातो, हा, दी अक्षरेप छ। लट्टा, हावा, दी अक्षरेप। गोडो, नख। हावा। पूर्ण तीज अक्षर, पूर्ण 3.5 हातेर शरीर छ। हावा। तारे गाडी मा बेसे। अरे गाडी मा। हो, ब्रह्मदेवे घरेर गाडी। हावा। कोण समाळी तार याडी? अरे वा, तार याडी कोण समाळी काय वना? समाळीच। हावा। दिल्या? हा, मार याडी नाम कु काय रे, तार याडी कोण समाळी काय? समाळी नी। हावा। एक जागे बात काय वेगी दिल्या? काय? तीन भाईर वची एक याडी। तीन भाईर वची एक याडी। एक याडी बाप मरगो घणे दन वेगे। हावा। अन तिन्ही भाई याडी दन वेट वेटन लेल दे। लेल दे। 15-15 दन बाबा तू कर सोई, हा। 15 दन सोई तू कर, 15 दन तमारो सत्यानाश वरे, याडी बाप डबल वळेवाळ छेचा। याडी तारई पाळी वस जायवाळ। हा, चार छोराच मने बी, हा। चार चार वडी चाल रेच। हा, तो नाही, जना याडीर 15-15 दन वेटन लिदे। लिदे। तिसरे छोरार 15 दन कोनी भरे अन याडी मरन चली गी। हा। ओसो न वेचा दिल्या, हा। तारे गाडी मा बेसे। अन गाडी मा बेसे। ओ गाडीनी तापड जोडी, रेशमेर दोरी, हावे। दोर पको पकडेस रे। हावे, गाडीवाला छोकरा। गाडीवाला छोकरा दोर पको पकडू लागिया। हावे। काही काही जागे पासो गाडी हाकारे दिल्या लोक। कसो? कती पलटी खाले रे। हावे। मग काही लोकून पगू पडन कूचू। हावे। व्यसनेती सावधान रो। रो। व्यसन केन आवरी दिल्या? केन? व्यसन कटाळ्यान आवरी। हावे। व्यसन कवडा हाल्या माजूर रे, व्यसन टोच दे। हावे। जागे पाव जावच। हा। दारू वाळेन के दे तू। हावे। दारू छोड दे। हा। जागे पाव जावच, व्यसन केनी कोनी आपटी। हा, तो व्यसन टोच मेलच काय? एक माटी काय किदो दिल्या? काय? हा। दितवारे हाटेन गो। हा बा। दितवारे हाटेन गो न दारू ज्यादा वेगो। वेगो। ओ तो कतरा आलू गोटा बांधो? तीन। तीन। तीन आलू गोटा बांधो, मार तीन छोरा सारू घर ले जान खराऊ करतानी। हा बा। वाटेर ऊपर पडगो। हा बा। वाटे पडगो, आलू गोटा तिन्ही तीन वडी धासगे, निशाम कळो कोनी। कळो कोनी। घाई गडबडीती उठो। उठो। ओ तो सुके आलू गोटा पडे ते तीन दुसर। हा बा। ओरून बांधले से लामन घर चलो आव। चलो आव। घर आते बरोबर केला ओर टांडरी ना, हा। म तार सारू आलू गोंडा लायचू। हा, तूच खाला तार आलू गोंडा केनी। कधी छोडन देखो दिल्या। हा बा। बाई भांडेन लगी। भांडी। ई काय आलू गोंडाचं कला, काय लिंडा लेन चलो आरोची कला गो। हा बा। दारूवाला रुकत वचे। हा बा। तारे गाडी मा बेसे। अन गाडी मा बेसे। याडी बापेर सोयी करतो यानी भगवान ओर कनाई भलो करच। याडी बापेर जेन सोयी नवेती ये दिल्या, ओर काई खरो छेनी। भजन काई करो छे? भाई भाई रा सगे माया छे रे भली। ठीक। काय हरकत छे? अब टीटी आवगो, मार भजन मार रजा लूचू। आपण थोडा वेळ परबात जास्त टाइम लिया। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, मार परिचय कूचू। म गायवाळो पिपळकुटा, उल्हास महाराज, बजरंग नगर। मार फोन नंबर छ 9075।